आजेर कार्यक्रमेर निमित्त सेन मालम छ। पांडुरंग रेवा राठोड 1 वर्षेरो काळ चलेगो आपणे परिवारे माईती छोडताणी चलेगे जेन महाराज आज उनूर एक आठवण करन प्रथम पुण्य स्मरणेरो कार्यक्रम लेर माई आये आणि असे महान विद्वान सुपुत्र वनुरा दी कृष्ण पांडुरंग राठोड, किशोर पांडुरंग राठोड असे दी बेटा आणि दी बेटीरो परिवार छोडताणी चलेगे महाराज। साधू संत के लाग, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। कुळेरे माई बालबच्चा वेणू तो महाराज याडी बापेर किंमत करेवाळा चावच। तो आसो भव्य दिव्य कार्यक्रम रखाडे, जते बी how आत्मा विय, वत पवित्र परमात्मा हाई दान करे जको पुचत कर। असं भगवान चरणी प्रार्थना। आणि ये कार्यक्रम आवर्जून हमारे अतिशय प्रेमी, सारी जगेरे माई प्रख्यात छ महाराज, आज हरिभक्त परायण हमारे चेबुराव महाराज, रेव्हाळ येवल पिंपरी, वसेच वनूर सुपुत्र अभिजित महाराज, ये दोई बाप बेटा छ महाराज। येन कच, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। अब आपणे माई जर देखे तो, कसं बाप चलेगो नी, अब म कोनी जावाळो। पण महाराज, बाप डॉक्टर छ, तरी महाराज छ। बेटा वकील छ, तरी महाराज छ महाराज। हमार कन काई छे तर एकही पद छेनी। काई छ आपणे कन? एक छेळी, दी कुकडी। छच काई? तरी पा माय को तो कुकडी पिल पिलावत असन, आस आज सकच। हो, एकही पिला इला गंड करेनी कच। काई मोठापणे दिखेतीस या। हो। आणि महाराजेरो आयरो पेलोच टाइम छ मारे वस्तीरे माई। तो आता जे मनख्या कमी दिखारो कारण साटार कामेन चलेगे छ महाराज, आता वती कमी छ, जे जे घर रेगे छ। हा। वनूर भावना छ क बा हम इन, हमार तो आट आव छ, पर वत गे काई न गे काई। वाह। आणि काई केन डॉक्टर के मेलो छ क थंडीर माई बार निकळेर छे। आणि मस्त सेर वात न माने चालत, पण डॉक्टरेर वात मानी चालत। हो, तो थोडके वेळेर माई कार्यक्रम पूर्ण करा। कुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज, महान तपस्वी रामराव महाराज, परम पूज्य बालयोगी योगानंद महाराज। बोल जगदंबे मातोश्री। गोपाल गोपाल गोपाल। गोपाल गोपाल गोपाल। वा, वा, वा। ए, आजो, आजो देवकी नंदन। शास्त्राती महाराज, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुन विनंती करताणी सेवा भायान प्रार्थना करन चालू कार्यक्रम सुरुवात करा। हमेन कनेती प्रेम देवाळ। हो। हो। हमारे हरि भक्त परायण विठ्ठल महाराज रेवाळ पेवा। वो सुद्धा महाराज कतरा दुरेती आताणी तमेन हमेन आता आताणी महाराज एक अमृतेर पाहना परा सकच। अन हम पियन जर न तयार विये तो एर पेक्षा मोठ बेमारी कुणस महाराज। हो, करन धावते वगैरे माई केरच महाराज, गणपतीन विनंती करताणी विलास भिया कार्यक्रम सुरुवात। हा। हाक मारू गणेश गणपती रे, सेवा साथी रे, आजो मारे भजन बा। हरी हरी भजू तारो नाम रे, आजो काम रे हुबो सावा सारे बा। वा वा। मारी आरती सांभळ गणराजनी रे। ए हरी हरी भजू तारो नाम रे, आजो काम रे हुबो सावा सारे। झटन, हा। थंडी छेनी? हा। थंडी माई मनक्या हात पग गोळा कर, हा, तयारी माई रे। हाव नी, हाव नी। नंतर थंडी दने मा, हो, अन चादर आवछ दे ना, उ राजस्थानी रो। वा, वा, वा। हो। चादर लीधो। लेटामीन काई लागेनी मनक्यान। हो। प्रदीप, लेटामीन मालक कच एक बसे जणी कच कोनी दिलेला नी दी। हो, नगदी देर छेनी। हो, आब लेर छन होळीन देर छ। दिलेला कच दी। हो, दिलेल देनी। हा। मार सारू एक स्वेटर लेला नी। कच नी हा नी। अनु पिसा लेन काई आवच। जन वन कच, दादा, घरी कोनी नाही। अब एक नावे जाय कोनी नाही। वो जावच काई? वो घणे कलाकार छ, म्हणून काई के? हो। ए दादा, दर्शक दमले रे। दमलं कजून नाक पकडच। हा। याडी, वेगो दम। काढ पिसा। हनुच कच नी। पण तू मालक घणो हुशार छ। मालक काई करच, चादर दिनो पण बरोबर छेनी कला। चादर दिनो पण बरोबर छेनी। कला काई गो चादर ना अब? चादर के लागो, जर काई मग मुंडे पर वडो, तो पग उघाडेरच के लागो। हा। अन पगेन काई ढाको, तो मुंडो उघाडो बस। पिसा दुकू म। हा। अब उकत भाग लागो, लेटामीन तो वडन देखेन रे, जन थंडी कोनी तीनी। वाह। अब थंडीच करन देख रोज के लागो। पण के लागो, कोनी मार चादर बरोबर छ। अब आतरा गणमेती जे माटी वेचेन आयच, वधार देन जावच, कोडा विश्वास फुफा हो ना। हा। आपणे पर्या जाणकाय वर आपसे मी हा आपण। हो, आता जर म्हण की 1000 रुपया जर दिनो को तो विचार करच, देणूक न बा, होटो दिये क कोनी। वा, वा, वा। मी सुरेश भ्या कच कोनी। देईनी मनक्या। अन वो देशेरो मनक्या, ये तांडे मान जर वधार दे जावच, तो उल्ले सरी को भी है नी। हो, देख बे, देखे बिन कला को सोबेन हानु लाईट कन मन पूरी निकाय जोको देखे चादर। हाँ, देखनी रे म काई खोटो के रोज काई नु खरो मनक्या लांबी में ज्यादा फुपाऊ। हा, वा। अब लांबी टांगे की दोन मुंडे पर वडो तो खरो टांग गाडी रेगी नी वरी। वा, वा। देखनी म तन काई खोटो के रोज काई, म काई बुडा सरी को मनक्या छु काई। मक लागा हानु वठावण लागो सांग मक उच। हा। आऊ पग वघाडे रेगे। कला पगे पर ढाक, पगे पर ढाको तो मुंडी वघाडे रेगी। कला देखनी म काई खोटो के रोज काई। तार पिसा बुडा सरी कुछ काई म, पण तार चादरच पुरेन जेन म काई करू। उकस आज एकणा कला को टांगे ढाक, देखनी मुंडो वघाड रो, आप कला एकणा मुंडे ढाक। मुंडे ढाको, आवो नुकन कतरा भडका सारू एक लकडी रच फुफा। हो, मेलच पाडो गोडे बार। वा, वा, वा। दोई गोडे पर बरोबर मारो। हा। जो काई चोट मारो, जो हानु पगा खाली दो। वा। आणि कला का आतच रे द, आणि पिसा दकलाव। शाबास। अब ढगो निकला गो तू। हा। आप पिसा काढ कला जल्दी। हाक मारू घर सगना। हरी हरी भजो तारो नाम रे, आजो काम रे हुबो। हा, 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 मारी आरती सांभळ गण। ए तू माता पिता हमारो रे, मांगू तारो सहारो। हा, हनुच छ। वाह। जो काई छ? जनार काई छ? महाराज हमार दृष्टांत केला के तेनी? हा। हो। जर ये थैलीम काई छ जर के दिनो। हाव नी। हा? येर माईर इंडा तोनच के लागो। हाव। कुकडी बी तोनच। पुरी कुकडी तोनच। हाव, से तोनच। हो, पण वळख। हा। तरी ऊ केरो छ, मन मालम छेनी, म विचार करेन टाइम। हाव। फुटो नसीब काई करा था महाराज। हाव नी। कतानी काई केला महाराज। हो। हो, असे तर आती महाराज। तू मंगल। महाराज, असे तराती भगवानेरो नाम छ। वाह। हो, वंदन वो गणेन छ। हो, शिस्त चावच महाराज, कोनी काई? हाव नी। हो, शिस्त चावच, प्रत्येक कामे पर शिस्त चावच। अब शिस्त आसरच, अब आते त्या घण शिस्त रच बाई मनख्यारी। हा। हो। खेती माहिती आई समजा। हाव नी। हो, वाटे पर शिस्त रेनी, काटा छक छे जो कोनी। आहा। फुपा, पण तुरी पर पको शिस्त आप। कत्ते शिक वर बडा जाम। हो। तुरी पर हा शिस्त। हा। पण घरेरो मनख्या जर चतुर वी छोला काढेवाळो। वाह। तो वळखलच बेन। हा, वा। वळखलच, ई आपणे खेते माईरी छ, कसे। हो, वर वळखेरो गणित रच। जन वोन कथा तोन भारी कळ पंढरपुरेर कतरा। पाले सगट आवगी म्हणजे गडबड सरबर बरोबर आई उडीच समजले। कोनी काई? हा। ई कतीतरी डबको पाडी हुई छ। हा। आतरा पालो आपणी तुरीन छेईचा। छेईचा। कोनी काई? हो। करतानी महाराज, वळखिला हरी, हो, धन्य तो संसारी महाराज। हो। हो, हे देख, मुद्दाम चिठ्ठी दिरे छ। वा, वा, ठीक छ। तो भुजंग शिंदे रेहाळो पेवा तांडा, उनरे सामती 51 रुपया छ। क तुझी महादेव म छू तार पार्वती, दारू मत पिरे सांज परभाती। काई गोर छेनी? हो, वर भजन बोल द्या। देखो नी, पेमेती आताणी भजन सामळ रोसो न आत वेताणी जर समजा, हो, घर्यांग गावडी दुधेर रेताणी महाराज, कोरोची हजार पियेर पाळी आरी वे तो कतरा अवघड छ बापू। हो, करन ए भजने बदल हमेन कनेती प्रेम देवाळ पूजनीय, वंदनीय हमारे हरिभक्त परायण छबुराव महाराज, रेव्हाळ येवल पिंपरी, वनुरे सामती महाराज, 101 रुपया देर माई आवच। सेवालाल महाराज सुखी रखाड। करण महाराज आज असे बेटार गरज छ आणि महाराज मळगो छ जलम तो महाराज भजन करेर छ। हो, साधु संत केलाग, एक जाग के महाराज काई, हो, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। सावध वेची हमारा कतराक दन रेवाळ छा आपण। हो, छावते ताणू, जर विहे भजन तांडेरे माई तो आताणी बेजाणू चार शब्द सांभळू बापू। अन जर आताणी न सांभळते विया, आपण जीवने माई खरो सुख दुखेर वळख करावी आपण। वेवाळ कोनी महाराज। करण, हो, ई शरीर महाराज जायवाळो छ। हो। काई केलागो न, पशु का तो होत पणैया, नरका कुची न होय, नरने करणी की तो नरका। मनक्यार फक्त देव बणच, अन जर न नाम लिदे महाराज, हो, जर सेवा भारना मुंडेन माई ना तो वे महाराज, पछी महाराज घणो नास कोच महाराज, कता एक जाऊन केलाग। भजन करल रे, भजन करल। सांभळारी पूतळी भजन करल। सांभळार पूतळी भजन करल। भजन करल रे, भजन करल। सांभळारी पूतळी भजन करल। भजन करल, सुमरण करल। सांभळारी पूतळी भजन करल। भजन करल रे, सुमरण करल। सांभळारी पूतळी भजन करल। सांभळारी पूतळी भजन करल। सांभळारो हाथी घोडो, सांभळारो ऊट। वा, वा, वा। सांभळारो हाथी घोडो, सांभळारो ऊट। सांभळारो लेवणवाळो, सांभळा मकुट। भजन करल रे, भजन करल। सांभळारी पूतळी भजन करल। भजन करल रे, भजन करल। सांभळारी पूतळी भजन करल। सांभळारो तो हाथी घोडो, सांभळारो ऊट। वा, वा, वा। सांभळारो हाथी घोडो, सांभळारो ऊट। बोल। सांभळारी सोबत वाजे, वाजे चारी खूट। भजन करल रे, भजन करल भाई। भजन करल रे, भजन करल। सांभळारी। हो, हो, हो। काई केलाग संत, भजन करल रे, भजन करल। चांबडारी पुतळी भजन करल। हो, महाराज, चांबडारो तो हाती घोडो, चांबडारो ऊट। चांबडारो हाती छ, चमडारो ऊट छ। हो। चांबडारो तो महाराज, हो। नोबत वाजाची नंगारा जर भजने मातानी बेसरोच महाराज एक चमडारो, अन मनख्या जर घर जर सुतो वे तो कतरा अभागी छ महाराज। ई काय एखादी वात थोडी छ, हावत जर चलेगो तो उजी हान बादे भजन बोल्या करन। फुफा हानू छ काई? चलेगी एकड़ा वेळ? हो, चलेगी। हो, आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे। चलेगो एकड़ा जीवन महाराज, अब लाखो खर्च करो, हाय मामा आयेनी महाराज, वर सारू, कीर्ती सारू काईतरी करू लागच, करा न, पण काई करे हम, ऊच करा काई। भजन करल, भजन चांबडारो वासरो न चांबडारी गाय। चांबडारो वासरो न चांबडारी गाय। चांबडारो। चामडारो वासरो, चामडारी गाय, म्हणजे चामडारोच हो, चमडारोच गावडी, चमडारोच लभारा। अन ओर दूध काढावाळो कोण छ? ऊ ई तो चमडारोच छ नी। से चमडारोच छ नी महाराज। हो, अतराच नव, हो, तो महाराज करन, हो। चामडार तो राजा राणी, आबाल नितीन भ्या आये ते नी, काय ना? आये ते नी महाराज। आवडा माटी ऊ बी कशेरो छ? चमडारोच छ नी। राजा राणी सुद्धा चमडार छा। मोदी कशेरो छ प्रदीप? कोनी काय महाराज? काई खरंच महाराज रो। तरी हमेन कळरो कोनी सज्जन हो। हो। चामडारो बामण बणिया। बामणी कशेरो? चामडारो छ। मारवाडी कशेरो छ? गुजराती से चमडारो छ नी महाराज। आणि ऊच महाराज चमडारो बी फकीर। फकीर बी चमडारो छ, पण आपण ओर किंमत कराचा काई? कोनी। सारी चमडार दुनिया छ, चमडारे माई एक दन महाराज जायवाळो छ, महाराज नासीवाळो छ, ओर सारू भजन छ। पण आपणेन हाव जमेनी, वळख पूर्ण वेचा महाराज। हो। अब कोई कोई कच अर्धावट वळख, काई कामी फुफा, अर्धावट वळख। हो। एक माटी तो सासरवाडीन ग्यो। अब सासरवाडीन ग्यो, ओर वळखच आधर। अब बाई वळख लिदी, मारा मालक आयच कला, पछ ऊ घरे माई गी, लोटा लाई, पाणी भरन। अन तेरी करा शिकाय कला, पाणी पियेर छोड दे, निस्ता हनु देखच रो ओर सामू। निकला तो काई वेगो? कला मन काई कोनी हुयो, पण नेमका तू काई को पाणी पी निकला को? कोनी, पण मन असो वाटरो छ, म तोन कती न कती तरी देखो छु। ऊ कच तू वेंडो तो नहीं वेगो? कोनी न, मन हनु वाटरो छ, म तोन कती न कती तरी दिठो छु के लागतो। पण अतरा जर मनख्या जा वेवी महाराज, तो पछ ओर सारू कशेरो भजन छ फुफा? नरका जाणे। अतरी अर्धावट वळख काई काई, ओपरन केरोच म अर्धावट। अब एक माटी काई कच के लागो, मोदीन आधो वळखूच के लागो, आधो। म्हणू लागो, आधो म्हणजे घर जान आये, नतर ओर हाफिसेप जान वे कती तरी। आधो कू, आधो म्हणजे के लागो, ऊ मन वळखच, म वोन वळखूच के लागो, पण ऊ मन वळखे। हाय आधो वळख। म वोन वळखूचू, फक्त ऊ मन वळखेनी, आधच रेगी नी। आणि ऊ जर येन वळखतो तर बस फुल रेतो। आध वळख कामी छेनी महाराज। करन हो, परमात्मा जन्म दिनो छ तो भजन करा महाराज। भजन करला रे भजन करला। भजन करला रे, स्मरण करला। चामड़े की मसक बनाई, ओम थंडो नीर। हो, आंगाड्या वो मोठे पर्या पाणी, मोठेती पाणी काढते ते नी फुफा। आणि हाल्यार पुठे पला ताणीन, हो, वो दुध्यार बाजारे माई जावा जना, वो राधणेन भरते ते। हाल्या पर पखाल लाताणीन। कसेर रेती ती? चमडारच रेती ती नी। हो। ओम थंडो नीर। जनो नीरेन काई केरतो को विलास भ्या, साहेबेर भजने माई आय तो एक शब्द कती तरी नीर। हो। नीर म्हणजे पाणी। ओम थंडो नीर। हो, चंबडारे माई, हो, पखाल जे र, चंबडार, वरे माई पाणी, पण ऊ पाणी थंडो र। हो, पच पिये आळो बी चंबडारो। अन माळकरी पीदे कोनी काई फुफा? पीदे, वो आप छेई आंगड्या लाते ते महाराज। तो कबीर महाराज के लागो, हो, सारी दुनिया हाई चंबडार छ। आणि एक दन महाराज जायवाळ छ करताणीन कीर्ति रूपी ठेवा लार मेल जावणो महाराज। हो, मेलताणी चले गे। उपकार छ महाराज याडी बापेरो। हो, करताणी एक भजन बोले छ, काई केला महाराज। तोन याडी वटाई काळे मारे। वा, वा, वा। बाप वटायो कांबे तोन याडी वटाई काळे मारे। बाप वटायो कांबे। याडी वटाई काळे मारे। बाप वटायो कांबे तोन याडी वटाई काळे मारे, बाप वटायो काळे। याडी पादर ढाक माथे पर। वा, वा, वा। बापेरो हात पुठे प याडी। पादर ढाकी माथे पर। बापेरो हात पुठे। वा, वा। कसे उपकार छ के लागे याडी बापे। याडी पेक्षाही बापेर उपकार। वा। घणे छ महाराज। खूप घणे छ। याडी बेटान कडे पर वटावच। याडी बेटान कडे वटाव। कडे वटावच, आपण देखाचा। मर्यादित छ महाराज। पण बाप वो बेटान कांधे पर वठालच, म्हणजे बापेर उपकार कतरा छ? हो। क मारो बेटा मारे पेक्षाही उंच वेताणी आंग बढी चाय महाराज। वा, वा, वा। बापे पेक्षा बी उंच मुंडी रच बेटा। हाई बापेर उपकार छ महाराज। हावनी। याडी कडे प लिदी कतो बेटार मुंडी घणच घण महाराज खांदे ताणू आहे। पण माथेर उंच बेटार मुंडी। हो। ऊ बाप छ महाराज। हो, क मारो बेटा, हो, ये जगेरे माई महाराज सुखी बणी चाय करन, असी उपकारेर परतफेड करेवाळ आज बेटा घणे कमी छ महाराज करन। मारो बेटा वेणो बलवान रे। ए हो। आनंद याडी बापेन मारो। वा, वा, वा। बेटा वेणो बलवान रे। आनंद याडी बापेन। बाप कर कष्ट मजुरी रे। ए वा वा। बेटा रे अनु सुखे बाप कर कष्ट मजुरी रे। बेटा रे अनु सुखे। वा वा। बाप करच कष्ट मजुरी रे। हो। फक्त बेटा सुखेर माई रेणू। अन जना बापेन महाराज एक बाटी खरार छ, वो टाइमेन बाप कछ क बेटा मन एक बाटी द। हा। अन ऊ जर न देते वे महाराज वेळे पर्या, वर सरीको महापाप कती छेनी महाराज करन। मत आए दो या। आसू वेगळे महाराज। याडी बापेर आखीरे माई आनंदेर आसू आईचा। वा, वा, वा। आनंदेर। देखो, एका बाप आसो आनंदेती रोवच। हा। पण करा रोवच प्रदीप मालम छ? जर कष्ट करन बाप जर बेटान शिकाय विय, अन ऊ बेटा जर जे दन वर्दी डिले पर्या घालन आयो, अन ओर स्वागत करताई तांडेर माई लावच घरी आंग। हा। याडी बाप हानू हुबे रच आंगेती, फूल नाकते नाकते वो बेटान लावच महाराज, आवच बेटा। आणि ऊ बेटा कन आते बरोबर ओर माथे माईरो। हा। ऊ वर्दीवाळ टोपी महाराज बापेरे माथेम घालते बरोबर। वाह। बाप ढस ढस रोवच महाराज। हा। पण दुखेर माई रोवच का आनंदेर माई? आनंदेर माई। क मारो बेटा म जे कष्ट कीदो, हो, येरो महाराज खूब खूब आभार मन येरो बेटारो, हो, आज मारो बेटा सारी जगेर माई नाम कर दो। रोवच, वोन समजाय सारू दुसर मनक्या कन रच। रो मत, तू का रोरो छी? कोनी, मारो बेटा मार घण बानी रखाड़ो, घण लाज रखाड़ो, मारो नाम कर नाको चारी जगेरे माई महाराज। हाँ, ऊ बेटा, हो, हरदावच महाराज बापेन करताणी नाच महान याडी बापेर उपकार छ। शेवट एकच बोल दू छु आणि भजन बंद कर दू। वर 51 रे बोले काई कवाजी की का कोनी बोलो कर। हाँ? कोनी, कोनी बोल दू छु। पिसा दिनो छ ना तो सवार होटो मांगिए। काई भजन वर? असो, ठीक छ, कीदू। सद्गुरुनाथ महाराज की जय। पितृवचन सेवा पती रे पूजा घडगी, सेवा घडगी, तारे हातेती र। वा, वा, वा। पितृवचन सेवा पती रे सेवा घडगी, सेवा घडगी, तारे हातेती र। पितृवचन सेवा पती रे सेवा घडगी, सेवा घडगी, तारे हातेती र। ए, याडी बापेर सेवा कर घर पूरा। वा, वा, वा। असे भगवान मळेनी बार बार। अरे भाई। वात फळगीत फळागेती रे सेवा घडगी, सेवा घडगी, तारे हातेती। पितृवचन सेवा रे सेवा घडगी, वा, वा। सेवा घडगी, तारे हातेती रे। काय केला महाराज? पितृवचन सेवापती हीच महाविष्णूची भगवानेर पूजा वे जावच महाराज, बापेर जर सेवा हुई तो। पण कई बेटा महाराज, अब आता मंडपेम कोई छेनी, केन बी काई हरकत छेनी। हो, पिले ताणी बापेन कच महाराज, हो, तू मार सारू काई कमायो? कच कोनी? तू मार सारू काई कमायो? हो, अन खरोच का तू काई कमायो? अब काई, आवडा बेटान जन्म देर बाय आजी कचू खरोच का मार सारू काई कमायो? ऊ दारू, हो, बोले देनी बापू, ये काई मनक्यान बोले देनी। हो, अफू मांगे दिल तेरा, गांजा मांगे घी, दारू मांगे ऊ, लाग वतरी पी। कशेन कीची नाम बापू? हो, हनू छनी? हो। करताणी बाई बी कच घरेमा, आप दारूती कमी लोक कदर रच काय? हो। आता मारात कोणती गे छडायन कोई बाहेर जावच, मग बाहेर गे को तो मारातेर कुछ। अब नगदी आतेर केतानी काय वांधो करो? हो। 10-10 हजार रुपया निस्ता दारू छडान। मग कुछ 5000 गरज पियो दो वन छोडून मतले जाव। कतरा मूर्ख जाव। कतरा अवघड छ। 10,000 रुपया देताणी दारू छडावाळो जर समजा दारू छडातो वे, तो वर तांडेम कोई पियेन काय आंगडा देखन आयरो। हा, कोनी वत भारी आछो कच, वत येन जा, येन कशी जावच वत। नी फुफा, वत जा दारू छुटच काय? अन वते ते काय आगो, जण घरेर कच हमारो नी, आप देवच वेगो धाव। वेगो तारो देव। हा। ऊ काम करेनी पण मोठा पण करती हिंडच। हो, तार बेटा कोनी काई, हो, शितोडा लेनी अन पियेवाळेर मुंडे सामू सुद्धा देखेनी। थांब ए बाई, थांब। थांब दर्शक, वर कंद आय तर 400 रुपया। हो। असो वेगोच होत नाही ती घर, पुरो घर छम्मा वेगोच। हो। थांब तो नचाव दर्शक। अन एखा काई पिया, नी ए तार मुंडो को वास मारो। हं? पुडी खा मेलो। हं? पुडी खा मेलो। खरो। खरो कमांदी, खरो कतरा खिकू को करीच। माने नी? माने नी, माने। पण बाईच महाराज वळखलंच नी वंजनच, का कोनी वळखलं? आखी पद वळखलं। वळखलंच नी जन। अहो, एक माटी तो हमारा पामणो आहे, परगामेरो, नाम कशी लेणु, प्रदीप। हुशी ती वन घरेर ज कोणी, सासू ज कोणी, वन पुरणेर पोळी करन खरारी। हो, लवाणी ओर माई गावरान घी, एन गचप खालेणु नी, फुल पी मेलो, एन हातेर माई हानू वठा मेलो पोळीनो। खर्रोच क। ओर जणी पामेर खाला मांदी, मत आप घाल तू। हा, म केरो छू, उचेती बाटी, हेटती बाटी। येम दाळ कतेन बेटी। जणी केरी मत आप घाल मांदी। आपण घर जाणेर विचार करे, आपण कोनी मन क। उचेती बाटी, हेटेती बाटी, येम दाळ कतेन बेटी। आप काय आप, ई काय गणमोठ वाच काय नाम बाटी खायनी। हा। दाळेन बेसेत के लागो की मी ती पण तू बेस गचप। दारूच महाराज करन बोलत तू जण उकच। तुझी महादेव मजुदार पार्वती। दारू मत पिरे सार परे भातिया। तुझी महादेव मजुदार पार्वती। दारू मत पिरे सार परे भातिया। तुझी महादेव मजुदार पार्वती, दारू मत पिरे सार परे भातिया। तू महादेव मजुदार पार्वती, दारू मत पिरे सार परे भातिया। महादेव मजुदार पार्वती, दारू मत पिरे सार परे भातिया। तुझी महादेव मजुदार पार्वती, हो, दारू मत पिरे सांझ परबाती। वाह। हनु बाई केरी हो ना, तू महादेव, म तार पार्वती, तू राम छी, म सीता दाखल छू, तू खरोच रामे दाखल छी, फक्त दारू मत पी। हो। पच ऊ के लागो, सांझ परबाती कोनी प्याळो, पण दोपेरेन पिऊ काई के लागो? हा। चालो। वेंडो। सांझ परबाती कोनी म्हणजे ओम दोपेर आवगी नी। महाराज, धन्य कमाल छ बापू परिवारेर। हाटे सारू पिसा दिनी दारू पियारो। आप दारो भाजी पालो घर कोनी लायो। कांदा लसणा छेनी रे वंगारू शेतिया। दारू मत पिरे सार परे भातिया। तुझी महादेव मजुदार पार्वती। दारू मत परे भातिया। ए, माहेरे ती साडी लाय दारू पाती आयो। वाह, वाह, वाह। ए, माहेरे ती साडी लाई दारू पाती आयो। पीतळेर टोखळेन घाल मेली आयो। लोटा परात छेनी रे पाणी पिया केतिया। दारू मत पिरे सार परे भातिया। महादेव मजुदार पार्वती। दारू मत परे भातिया। महाराज, हाटे सारू पिसा दिनी जको दारू पियायो। हप्तार भाजी पालो घर कोनी लायो। एवढी सवासी थैली पकडन लेगो जो काय, ओरती बुडका शांती पकडन चला। ठल पाल या। तावना काई फोडू के लागो, कांदा छेनी, लसण छेनी, काई छेनी। अब हप्ता भर काई खाया? हो, काई खाया के लागो, काई भी खाया। हो, खो बापू काई भी तू। हो। अब एक दन ऊ बाई खेतेम चलेगी, तरी ऊ कलप लगान जाव बेन बापू। पण एक दन अचानक गडबडेर माई कलप लगाय भूलगी। हो, काई छेनी घरेम जन काई, ऊ काई साडी लाई ती माहेरे ती। जको दारूवाळी इंदिया। एक माटी तो हमारा दाळ योचो फुफा दाळ। हा। हांडी माईर कोनी, सीजी साजी। वा, वा। फक्त वंघारेर रे घेती। रेडीमेड दाळ। रेडीमेड दाळ, विलास व्याख्या। बाई पाणी भरण लागता तो हांडी ठाल पाल। कला गेर मारी हांडी काई, दाळ काई कला गेर मारी। दाळ ये मारी। ये मारी नाखी कोनी तू। तू वरेरो भूलगी। नाखीच कोनी। कमाल है की बापू। करतानी महाराज, तुझी महादेव मधुदार। महादेव मधुदार। आपण वाटच एक दारू परे भजन बोलरे म्हणजे, हो, मनोरंजनचं काई छेनी महाराज। ई खर वात छ। छोरी छोरा शाळा सारू रोव धारो धार, पेन वही सारू पिसा छेनी महाराज। हो, खळखळ आखीरे माई आसू रच, आणि एक वही एक पेने सारू वो बेटाना नापास येणू लागच महाराज। कारण, हो, करताणी भजने बदल, हो, भुजंग शिंदे, वा वा। उनरे सामती 51 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। कृष्ण काईची? कृष्ण पाणो बोलो कर। अरे पाणो बोलेनी भुजंग। हो, ओरी शेरी खाय। हं? आपणे तो परवाच बोले आप। हो नी। परवाती बोल द्या आपण। परवाती बोल्या नी। कोनी, टाइम। हा, येलो तमार पिसा, हा। टाइम एक वसे ना अब तो। अरे। तुझी तम दाढी पकडन काई करे? शेजारीना देखताणी तुमने मर जाणू करताणी आवच ध्याने। बाल बच्चा वेगेरानी तो बोली रे दिया। तू महादेव मसुदार पार्वती। सुखी रे घरेरो परिवार। व्यसनेती दूर रेणू राजूरो विचार। राम रेणू मालक राणी सीता सतिया। तू महादेव मसुदार पार्वती। असे तराती महाराज व्यसनेती दूर वेणू, आपणो परिवार सुखी रखाणू महाराज। एक कुणा बाई वैताग जावच। हो, शेजारीन देखताणी झुरूचू मनेम, मर जाव करताणी मरणू करण मारे आ जावच ध्यानेम। पण काई कर, बाल बच्चा पदरेम पडगे, करण रेणू लागच। पण अतरा कठीण जीवन कहा घरे माई जगे देणू महाराज। हो। न आते ताऊ जाणू महाराज, व्यसनेती जर दूर वेतो विये, आणि जर दारू आछ जर विय, तो बालबच्चानी पराणू, जणीनी केणू, ल बेन बाटी, आणि ल एक गिलास तुई बी। जर बाई पर मनख्यारो जीव जग छेनी घरे माई। पण तुझा सारू जर हाऊ दारू आच, पण तू जणीन कन बसारन का पियस नी? आणि ऊ हातेन गिलास देते बरोबर बाई गट गट पियेनच लग जाणू। हा, बाई पियेशिवाय ई जागे पाय जाळो छेनी। पिणूच बाई। विलाज छेनी महाराज। ओठा लोक छोडे नी। हं? ओठा लोक छोडे नी। अन जर आछच विय दारू, बेटान कळेन लागो। बेटा, चमचा चमचाती चालू कर बे। वो बाप जर केतो कहा, बेटा केतो कहा, आछ। जर आछ विय, तो बेटान बी पराणू। अन वाईट जर विय, तो समजदार बाप छोड देणू। वोन महाराज, हो, बाप कचन जर, बाप जर मानताणी न लेतो विय, वोर सरीको अभागी कुण छ महाराज। ठीक छ? हो, केदने करण बोल दिनो। हो। तो असो हाई कार्यक्रम एक मोहतेर जागे पर्याच महाराज। आज एकादशी, स्वार द्वादशी, अन आज महाराज आळंदीर यात्रा छ। महत्वेर। आळंदीरे माई ज्ञानेश्वर महाराजेरे मंदिरेरे माई दाटीस महाराज, अन ऊच, हो, भाग्यवान केणू मामार आज पुण्यतिथी वर, हो, माऊलीरे, हो, सोहळारे निमित्ते पर्या महाराज पुण्यतिथी आईच। आज पुन्हा गणपत गुरुजीर पुण्यतिथी आज पांगरारे माईस। रामगीर बाबा आपणे नागर तासेर वनूर सुद्धा पुण्यतिथी आजेर छ। आणि वो तिथे पर्या जर मामार पुण्यतिथी आई विये, खूप आत्मा महाराज भाग्यवान छ। आणि वो आत्मा पवित्र परमात्मारे द्वारे पर्या जरूर छ। हो। आणि सेवा भायान विनंती करा, तारे जे द्वारे प आत्मा छ, वोन त्रिकाल सुख शांती द करताणी महाराज। हो, आज आळंदीर यात्रा छ करन, हो, प्रार्थना करा, करताणी केलाग, विठ्ठल आळंदीना जाऊ, पंढरीना येऊ रे। विठ्ठल आळंदीना जाऊ, कम पंढरीना येऊ रे। सोपा छ भजन, अगदी सोपा छ, दर्शक काळजीपूर्वक बोले रो म्हणजे। हा। अवसान गमायत आकर हे को थोडी कामी रेनी। हो। विनाकारण मनक्यार जर मुंडो उतरो वाचलो रो नी तो बाई घरेर लोक छ। हा। तब्येत बरोबर छेनी? आज काई मळो कोनी। रे तू काम आज सवार करे, पण तू डॉक्टर सामू जो बेन उकला मन काई छेनी। हाव नी, हाव नी। पण तार मुंडो हानू को उतररो छ। हो, विठ्ठला। हा। पावली रमुछु रमाडीची काई रे विठ्ठला। पावली रमुछु रमाडीची काई रे। हो। दुचित कोनी रे रो। रे दोनी घरे माई सासरो नी बापू। हा। अब रच सासू तो सासू रच, बोडी तो। हो। एक सासू रात्री खटाळ र। हो। कोई घर आय समजा, कराई साधून भिक्षा कोण दिनी। जर आय नी कोई, पण एक साधू असो रगील र, वरच घर मांगीन जाव आंगाड्याच। हा। आणि गे क्यू कर, मोपल्या घरी खानी, पुढे जा रे दादा, पुढे जा। हो, लार दन काय आहे समजा, हो, भिक्षांदेही के दिनो समजा, ए बापू, घरात जमत नाही। साधू आंग, हो, तिसऱ्या दन आयो, हो, आता बळात नाही झाली गावडी। अब एक दन कणू भगवानेरो तो सासू चलेगी बार, बोडी रेगी घर, अन महाराज आवगो पचा बोडीन लागो, म जर के दिनी, दे दिनी समजा सासू परस्पर्या, हो, तो पच मन की हे, हो, का दिनी करता वही के लाग बापू, हो, हमार घर काई छेनी, जो के लागो आंग। अब उ चलेगो, परती सासू चली आव कला, महाराजन कच के लागो, किमेती आ कला, तारच घरती, कला काई के लाग बोडी, बोडी की कला काई छेनी घर, आंग जो करतानी, वर काई ताकत के लागो। उ काई घरे मालकण छ काई, उ काई कारभाणी छ काई, उ काई कती कमालनारी छ काई, म कमामेली, म लामेली, अन उ कु काई की तू आंग जो करतानी। तो महाराजन लागो दसच के लागो। चाल बेन कला तू हटो। महाराजन लेगी। आंगणी माईती बोल री। हो, तू कते देख रे कमारी छी काई? तार बाप दिनो छ काई? तू महाराजन कहा की आंगेर घर जो करतानी? तू काई घरे मालकण छी काई? महाराज के लागा आपण जमगो के लागो। तू कहा की के लागो, मामी के लागो, तू कराईच वन भिक्षा देश नी, पण मै बी किद नी के लागो, जर दूछो तो तू भांडीस करता मै की कोनी, पण तू काई घरे मालकण छी काई? के ला, म मालकण छेनी, पण तू देश नी करता मै दिनी कोनी, पण तू हनु कहा की वन? के ला, आजी ती कोनी क्या, म कान पकडू छु, चुकगी मामी के लागो म, येर बाद म हनु कोनी केवा। हो, पच ऊ हुबी ओटा पर, महाराजन लागो, आप लावस काई को भिक्षा, पच महाराजन कछ, आप जो के लागा आंगेर घर। ऊ के लागो, ऊ तो वात बोडी केत नी तिनी, पण वन आत्री सुद्धा अधिकारी बोडी सासू देरी कोनी क जो आंगेर घर केन सुद्धा अधिकार देनी महाराज। हो, अतरा हम कमी जर नेकते व्या, हो, तो जू, हो, अधिकार बनावा करन। विठ्ठला आळंदीला जाऊ का पंढरीला जाऊ रे। विठ्ठला आळंदीला जाऊ का पंढरीला जाऊ रे। विठ्ठला चंद्रभागा जाऊ चंद्राला जाऊ रे। विठ्ठला कोनी, कोनी, घणो टाइम वेगो, माफी मांगू छु। हो, मन अतरा ज्यादा न बोलणू। हा। पण एक नाइलाजेती बोलणू लागो तमार मान रखाड़ताणी। तो अतरा बोलतो हुयो मारो भजन मारे पुरता पूर्ण करू छु। हा। आणि येरे बाद परभातीन कार्यक्रम वेवाळो छ। प्राती तरी बापू घरच ईस नी? घरच रच, कत जाईल। जय सेवालाल। जय सेवालाल।